लाड़ी मंगिया जारी टूअर हमरा बापवा के मौगी हो कावना के बकरी यार हमर सारा जातियान नाती के बेटा हटा दो तो हम तो नाती ओइ से कर कच के मुंह हमर लाड़ी हटा बकरी नाती का बेटा करने का लइका रे नाती हट नाती का बेटा रे गर्लफ्रेंड का हियो आ मेहरारू का हियो। गर्लफ्रेंड एलईडी बल्ब हियो आ मेहरारू 100 वाट वाला बॉल हियो लालका बॉल। ऊ कैसे रे? देख एलईडी केतनो देर जराइबे गरम ना होई आ लालका बॉल 5 मिनट जराइबे भक से गरम हो जाए। यही से कहल जाला कि गर्लफ्रेंड एलईडी बल्ब हियो आ मेहरारू 100 वाट वाला लालका बॉल हियो। हम एगो जादू जानतनी 1 2 3 बोले नु तोर पाटा खुल जाई। बोल तो बोली मत बोल बोल तो बोली अरे मत बोल ये कौन हम बोली अबे तारे मत बोल नीचे काचा नहीं के पहले। ए बाबूजी अजी का हदी का हम अपन शादी करे जातनी। का शादी कर देते हम देख ना लीजिए का। हां तू अपन बियाह करे त हमरा के ले गेलो का? आओ भाई कहाँ जाता रहो? ए जातनी बनावे दाढ़ी जाब ससुरारी साइकिले से चल जाम ना मिली गाड़ी ससुर के नाम सुखारी बोलौले बने देबे के पारी ना जाब ससुरारी तो मौगी बेलने मारी ई रोकबा भाई भारी सब का मिलेला पारा पारी 6 महीना में मेहरारू बना देलस भिखारी। अब जातनी होने से आप तो बेचम का बाड़ी ठीक है। आयो रे मां का रे बाबू काची के वियोग में रहत तारीस बाग यार अपने टेंशन हो गइल बा। तोरे काची के टेंशन हो गई रे? इंस्टाग्राम पर माल के वीडियो पर बढ़िया लिखे करलो बुढ़िया लिखा गइल बा। सुन्नी है पढ़ लिख के आइल बड़े। हां तो तनी एगो सवाल बताओ। बोला मर्द के कौन ऐसा अंग बा जौन ठंडा में सिकुड़ जाला? छोटे लाल महतो। हेलो कहाँ बानी? बाजारे आई रहनी हो आवते बानी। कितना देर में? इहे 10-15 मिनट। ठीक बा जल्दी आवो। सुना ना कुछ खइबो करबो? भूख तो लागिए गइल बा आवत तनी तो खाएम। का खइबो? पुलाव खाए के बड़ी मन करता रे। ठीक बा ओने से अइहा न त किन के ले अइहो। बबुओ ए लड़की नु देखे गए रहला हो हां पसंद पड़ल हिय? कहत हन कि शादी के बाद लड़की के बस में रहे के पड़ी। कह दिन बस में हमरा उल्टी होला। भाई स्टार्ट हो जाई कि ठेले के पड़ी? देखो स्टार्ट करके देखो। अरे पार्टनर हो देख कितना कंटाप आइटम जाती है रे। रे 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 का करता सर? तनी के दोनों में से कौन लड़की छेड़ सर? हम ना होई छोड़ला सा।